पवन सिंह के साथ ही नया लड़की के बाहो भैया। देखी पूरा वीडियो जान जाए मामला भैया हो। पूरा वीडियो लास्ट तक देखी, वीडियो के लाइक करी, दिल के दुगो बात कमेंट करी और भी ये वीडियो को शेयर करी पवन सिंह जी के फैंस के पास। इस लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। नमस्कार भोजपुरिया जहान, सुबह सुबह लेके आ गई बानी एगो नया रिपोर्ट जौन की जुड़ल बाटे क्रैक फाइटर फिल्म से। जी हाँ भैया, बता दी कि पवन सिंह के साथ क्रैक फाइटर फिल्म में एगो साइड एक्टर है। जी हाँ भैया, फोटो दिखाओ तने डिस्प्ले पे भैया। वो बता दी ई जोन फोटो जोन खिंचाइल बा भैया, ई क्रैक फाइटर के सेट से खिंचाइल बाटे। और बता दी भैया कि जोन फोटो खिंचाइल बा वो पवन सिंह के साथ क्रैक फाइटर फिल्म के साइड एक्ट्रेस है, साइड नायिका जौन बाड़ी भैया, उनके साथ पवन सिंह को फोटो दिले बड़े। और नायिका जौन बाड़ी भैया बहुत ही सुंदर बाड़ी। और भैया यह उम्मीद कही जाता कि पवन सिंह इनका के बड़ा पर्दा पर भी लॉन्च करे वाला बाड़े। जी हाँ भैया, ये फोटो काल फेसबुक और व्हाट्सएप पे वायरल भइल बाटे और पवन सिंह के द्वारा शेयर कइल गइल बाटे। जी हाँ भैया, बता दी कि क्रैक फाइटर फिल्म इतना ही बड़ा फिल्म बा कि आए दिन एकर हर एक एगो फोटो फेसबुक पे तहलका मचौले रहता भैया हो। पवन सिंह के जौन अंदाज बा फिल्म में लागता कि भोजपुरी के सारा रिकॉर्ड फिर से तोड़ दी ही। और देखे के ई बा भैया कि का पवन सिंह के क्रैक फाइटर फिल्म जौन बा ई भोजपुरी में एगो नया इतिहास रची कि ना रची। लेकिन भैया पवन सिंह के फैंस तक खुला चुनौती देता रहे, कहता रहे कि ई फिल्म बॉलीवुड तक में तहलका मचा दी। जी हाँ भैया, बता दी कि पवन सिंह अब कोनो आम सिंगर नहीं खन रह गई भैया, पूरा वर्ल्ड फेमस गायक बन चुकल बाड़े, 50वां वर्ल्ड फेमस गायक बन चुकल बाड़े भैया। पूरा यूट्यूब में इनका कि एक हफ्ता में 57 लाख लोग देखेला भैया हो। बता दी पवन सिंह के पॉपुलैरिटी से भैया इतना हो गई बा कि बॉलीवुड में भी पवन सिंह के चर्चा बा। तब भैया पवन सिंह खातिर बहुत बड़ा चुनौती हुई कि क्रैक फाइटर फिल्म के सुपर डुपर हिट बनावे के। लेकिन भैया पवन सिंह भी कोनो कसर नहीं खन छोड़त और भैया शूटिंग जोरों शोर से करत आ रहे। बहुत जल्द ही फिल्म के शूटिंग खत्म हो जाई और नेक्स्ट शेड्यूल के शूटिंग चालू हुई भैया हो। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो के लाइक शेयर और कमेंट भैया जरूर करी।